मोबाइल मोबाइल लगते नहीं खे नंबर बदल ले बड़े खाऊ घरे देवर बारे सा मांगो नंबर जरूर कोनो नया नंबर रखले होई भाई हो मांगो मांगो ए बबुआ जी का श्रीमती आयुष कुमारी भौजी देवी जी राउर भैया जी के नंबर रखले बनी तारा पले नहीं खे ए जी हमरा लगे बा पुरान नंबर बा हां वो बंद बतावता हमर मोबाइलो खराब हो गइल बा तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना ना हमारे फोन वाला लगावा तू ही लो ए बबुआ जी का हो ई तो लॉक बा तो अंगुरिया वो तब न खुली तो के महे अंगुरिया आगा से कि पाछा से अंगुरिया गहिल अंगुरिया वो न देखब तो हमरो मजा आए भौजी हाँ खुल गया नंबर बोली लिखो बोली 98800 ठीक है 98,801 के 95,500 बैठ के हो मैं करता जाओ बहन कस्टमर लो मोबाइल हग देलस फेंक दे कुंवर जी एक रिचार्ज खत्म ना लगे जान गई हां एगो और नंबर बा हमरा लगे फोन कइले रहले खाली हम नंबरवा सेव रखले बनी ऊ लगावा ना 97,708 में 97,708 में हो गई 99,900 कमलबास में लगाओ तो लागत है लगावा घास के उठाइए ना उठाइए ना कुंवर जी में ढुकाइए ना गाड़ी में हेलो हेलो हां हेलो के बोलतनी चिंजा के हमर राजा जी बोलतनी ना तो तार प्रजा जी बोलते नहीं कहे गिरी लक्ष्मी ए जीरा और गोड़ छुके हम गोल लगतनी अरे चिरंजीवी भवा गोड़ पहुंचल बा का काई राजा जी का हो रोवा तो जहिया से बाहर गोल बनी हां सब हमरा के भुलाइए गोल बनी अरे तो हम न बाहर बने घरे बाबू बड़े ना टोपी लगा के और बताओ लइकन का समाचार लइका मुंह धोत कि ना आप दो तो एगो लइके बउआइल बा ए राजा जी हां हम तो घर से परेशान हो गइल बनी का हो गइल बा घर में का हो गइल बा हां हरे लइकवा मुंह नहीं खे दोवत हां लमका लइका का करता है ई तो अपन फुआ के खाली पीछे पीछे घूमत रहत थोड़ा लइकन का अपन समाचार बताओ बुआ के धान नहीं ना पीटो ए राजा जी का हो अब रोवा जल्दी से घर ही चल आई का है रो तो कहनी की छठ में आए तो ना आईनी हां अब देखी ठंडी पड़े लगा अच्छा जस भोर में ठंडा लागत ना हमर देख के रो खा रह जता ई राजा जी अरे और का होता बोलो मुंह पागल मुंह ई राजा जी हां रो बिना तो हमर कमरो नहीं खे गरमात कमर नहीं खे गरमात ना पादी के गरमावत तले मीठ बोला कि हम ट्रेन धरी ए राजा जी का हो हमरा के घर में छोड़ के अरे वो झड़िए बनी बानी हमरा के घर में छोड़ के अरे वो झड़िए बनी ए राजा जी भले रोवा करिया बनी बाकी दिल के भीतरिया बनी हम ट्रेन कटा के टिकट पावत नहीं तब जल्दी आ जीबो टिकट कटा कहतन तो देरी होई ट्रेन में कटा लेबो झटे पहुंच जेबो मेहरारू कहते के बोलमुआ सपा जिला उपाध्यक्ष हमरा बिक्की बाबा आशीर्वाद दिल बानी बाबा का पलक कर
हमार बड़ भाई आ हमेशा से जइया सन के परिचय है तहिया से दुलार प्यार देवे वाला दुख सुख में खड़ा होके वाला खवासपुर के धरती से अपना धर्मेंद्र भैया हजारों हजार रुपया पुरस्कार दिल बनी भैया के स्वागत करब। हमार श्री शौकत जी पुरस्कार दिल बनी, अमन पाल जी पुरस्कार दिल बनी, हमरा पवन भैया डॉक्टर साहब पुरस्कार दिल बनी, बबलू शर्मा जी पुरस्कार दिल अशोक के विंटर में इनर भी फेल बा हमने कहा हर एक सीजन में नया नया गीत दिले जाए, सीजन के गीत गाई ले जाए, हर एक सीजन में नया गीत दिले जाए। राजन प्रधान जी बानी सुल्तानपुर पुरस्कार दिल बनी, प्रधान जी के पाव लगे कहने तनी हाथ उठा दी प्रधान जी देख ली हम। अच्छा गोल लगा लास्ट भाव सबसे पलंग पर हम सुती ला अकेला तो हम जुटाई ढेर दिन पर आइल बारू तनिया नाचे खजूरी जी ठीक हो गइल बा दवाई चलता बैसीर दिनवा ठीक हो गइल बा तो हम जुटाई छोट भाई ढेर पैसा ना भाई हो लोग ढेर पैसा ना देवे नारायण जी बना के राखस एक जना हित आइल नहीं खान सोनू संग दिल कहा तानी छोड़ के सोना आ जाए करे न जाई तो 40 मिनट का समय बा तब जय बोलल जाओ।